तेरी मामी के 10 फोन आ लिए। फिर चली जा माँ। क्यूकर चली जा, हैं? वाए बात सै, तेरे ऊपर सारा काम आ जाएगा। वा तो किमे हाथ पल्ला हलावै कोन्या। फिर माँ, ना हलाण दे उसनै हाथ पल्ला। उसके ब्याह तै पहले भी तो मैं ए करया करती, सारा काम कर ल्यूंगी। ए करया तो करती, फिर भी न्यू कहा कर बेटी, एक तै दो भले। इब तेरी मामी का तो दिमाग खराब हो रहा है। बता, बाळक हो रहा ना, किते ब्याह होता ना, आ जा, आ जा, आ जा, आ जा। क्यूकर चली जा घर बार नै छोड़ के? मेरा तो सच्ची बताऊं, अपणा घर छोड़ के उनका जी भी कोन्या लागता इब। माँ, जी ना लागता, इब रस बस रहा बढ़िया तेरी अपणा घर बार। ठीक सै, तू हो रही है टेंशन फ्री इब। होया दो चार दिन। कित टेंशन फ्री हो रही हूँ तानिया, सारी रिश्तेदारी बढ़िया मिली बेटी, पर यो है ना सोनू ब्याह है ना, या तो दिल्यां की ना मिली। हमनै के बेरा था अक किसे नांगे बुच्चे होंगे, हैं? तू न्यू बता, 50,000 कद्दे, 10,000 कद्दे, 5,000 कद्दे, इब रिश्तेदारी में पैसे दे तो द्यां हाँ, लेंती हाण बहुत जोर पड़ै है, मांग ना सकते। ओ, या बात तो सही कहवै है माँ, फिर बहाने इसे पावैं हैं, उन बदले हम किमे कह भी ना सकते। बहाने। आ जा, छाती पै चढ़ के खखारया कर। उड़ै तो खांसी नहीं उठती तेरै, ये बहू की है ना, कति जमाकड़ पर बैठ के ना, अर जब खखारया करै। मैं तो आके भी राजी कोन्या था। हमनै तो बेरा ए कोन्या, घर नै मर्द माणस कोए सै कोन्या। अरे बैठा मैं कुआं का बैठा सूं, एक कप चा मन्नै भी दे सको सो। तो मार दे रुक्का, इब हमनै के बेरा। जब माँ आई थी, जब तो तू मुंह ढके पड़्या था, मान ले सोवै है, रात नै पाणी पै जा रह्या तो होगा, मैं सो लेण दे। बाट देख के आया सूं, मैं तो शर्म हो रहा हो, सारे भीतर आंदी आई, मैं सोची थी आड़ै आ जाता। ए ल्या दे बेबे, कोए कप बच रह्या हो तो इसतै चाह का। किस तै दे दी 50,000 रुपये? किसकी बात चाल रही है? किसकी बात चालणी थी? वा सोनू आली बहू काल सांझ की रोटी कोन्या खाती। हाय मेरी माँ कै पथरी का दर्द उठ रह्या सै, हाय मेरी माँ कै पथरी का दर्द उठ रह्या, मन्नै जाण द्यो, मन्नै 10,000 रुपये दे द्यो। ये पाछले महीने तो पहुँचाए थे, हैं? ये तू न्यू बता, किमे रूखां कै लागै हैं रुपये? ठीक सै, सब कै इतणे हैं घर बरताऊ, फालतू किसे कै कोन्या पड़े। कोई बात कोन्या, इनकी तो अक्कल खराब हो रही सै। फिर दे दो और के बने मांगे लिए तो। या तो आई गेड़ा मांगेगी और जाएगी ना जब, जब कति झोले नै ठोक के ले जा है, और आवेगी ना जब उसनै कति खाली हलांती आवेगी, न्यू भी कोन्या 10 रुपया की फळी गेर ल्यावै, के आंती हाण मुंह काणा आवै है या, हैं? न्यू कहा कर, भगवान नै अपणा दे रखा है ना, आपकी देणी बणा दिए, और उनकी नीत खराब सै, वो लेणी बणा लिए। अरे छोरी नै देणा चाहिए, हम तो भूखे तो कोनी क्या है के लिए। भूखे कोए कोन्या होंता, ठीक है, आदत की बात होया करै, आदत तै लाचार सां आगले, ना तो बेटी का कुण खाया करै। और आदत आप ही नै भी गेर दी। शुरू में डंडका दिया ना, जी तो ठीक थे, फिर हम सोचे नई नई रिश्तेदारी सै, ले मांगी ली थी। बात फायदा ही नहीं उठा गए। हैं? फायदा ही नहीं उठा। दूसरे का फेर मांग ली, फिर भी हमनै शर्मा शर्मी दे दिए। ये भी न्यू कोए थोड़ी काम चाल्या, अपणा घर तक काम चाल्या करै। तन्नू देख, बड्डी बहू ब्याह में कितना ल्या रही, हैं? और इब भी घरां जावै है, हम न्यू कोन्या कहते, हम तै साए हाँ, हमनै दहेज चाहिए। अरे फिर भी अपणी बेटी नै इस तरियां तो कोई ना भेज्या करै, ज्यूकर उननै टोर राखी है। ठीक है, पर मैं कह दूंगी तो फिर भूंडी हो जाऊं। ना चाहे तू क्यों कहवै, इब का भी कर दे दियो, ना न्यू कह देगी मेरी माँ कै दिक्कत थी, और देखे पैसे तड़के के बाबू कै हो जाएगी, परसों इसके भाइयां कै हो जाएगी, हम तो दिक्कत ए दिक्कत में जाएंगे। स्याणा, एक ना एक दिन तो इस बारे में बात करणी पड़ेगी। ईब ना करेगा, लुट्या पेट्या पाछै करेगा। स्याणी बात तो या है, करै इनकी बेटी सै, इसनै नाटणा चाहिए। आपणा तो पहले न्यू कह दे भाई, माँ अर बाबू देख, पीसे ना मांगो देखे। चल ठीक सै। हैं? गलती इस बहू की सै। इसनै समझा, न्यू कह दे बेटे अपणे घर तै पाला पाटैगा। पहुंचा दी चाह ओड़ै। हाँ, बैठक में दूँ हूँ। ए दिया हो तेरे बाबू नै, बैठक में बैठा चाह, ए बेबे। हे भगवान। आड़ै उतर आगे भगवान। और? एक बात है, सारा बेड पे बैठा भगवान की कसम तो भाई। मैं बैठूं सारे बेड पे, और रात नै अपणे आप पसर कै सोवै है बेड पे। अच्छा। और? ठीक सै, न्यू बता, क्यों इननै प्रेस प्रेस कर लिया कर, बोच बोच के गेरण लाग रही है। ये घरां पहरण के सूट सै, बाहर पहरण के सूटां प्रेस होया करै। अरे तो घरे भी पहर के ना प्रेस आले पहरेगी, सुथरी लागेगी, ठीक सै, न्यू कम तै कम गाम राम न्यू तो कह दे, "अरे फलाणे की बहू देख ले, किसा सूट पहर रही है।" अच्छा, फलाणा तो मुंह दिखा कहणा, बकवास कर रहा। अर प्रेस के सूटां नै पहर के गोबर भारी करूंगी के मैं, कि मैं अवार्ड ना मिलै मन्नै अवार्ड? अवार्ड की ना कहता, जब माँ एक दो सुणा देगी ना, फिर तेरै सिड़क पड़ जाएगी, फिर तू न्यू कहेगी, अक माँ मेरे ताईं कहवै है। माँ कदे भी ओढ़ण पहरण के ऊपर किम्मे कोनी कहवै ना मन्नै। अच्छा, तू इन बातां नै छोड़, नू बता, जो मन्नै तेरे तै चीज मंगाई थी, वो ला दी? हे भगवान, मन्नै तो भगवान कसम तै वो चीज याद ना रहती तेरी, ठीक? अर के मंगाई थी तन्नै? गज्जक मंगाया था अर मूंगफली मंगाई थी। हाँ, तो फेर इब मौसम है ना, गर्मियां में थोड़ी ना चाबूंगी ना बैठ के। फिर तू छोह में ना होया कर नै। अरे कोई तो सीधे स्वभाव तै बात कर लिया करे। मैं तेरी माँ तै बताऊंगी, माँ किम्मे भी ना ल्या के देता खाण नै, हर बार कहूँ इस तै। उसका जामेड़ हूँ, ठीक सै, मेरे ताईं भी किम्मे ना कह, ठीक है? और जब उसकी बहू है ना तू, ठीक सै, मानू हूँ भाई, इतना अच्छी बेटी की ढाल रखै है, सुथरी ढाल रखै है, सारी बात तेरी मानै है, फिर बात थोड़ी बहुत म्हारी भी मानना, इसी बात ना है। फिर मानना सै तो। अर वो देख ले, सोनू कद्दे भी मंजू नै कोई चीज ना ल्याके देता, वा कद्दे भी बुरा ना मानती भाई, सारा दिन नच्चू नच्चू हंसती खेलती रही जा है, फिर तेरे मुंह का सोजन ना उतरे। ना, तन्नै मंजू बड़ी दिग्गी। अच्छा। मेरी कानी ध्यान दे ले। अरे ओ पागल, वो टाबर घणा है। साइड में मतना बोले। जो बात कही है ना, जिस चीज पे फोकस करण की कही है, उस पे कर ले, ठीक सै? बढ़िया लागे सै वा। देखे, हाथापाई मतना करे। बाहर बाबू बैठा होगा, माँ भी बैठी होगी। कदे मंजू बरगी मैं भी आई होंगी। मेरी कानी तो तू इतना ना भाज्या। अरे पागल, वो घर में टाबर है, ठीक है, म्हारा फर्ज बणा है उसकी संभाल करणा, ठीक सै, उसका ध्यान तो राखणा। तू ब्याह कै ना लेकर आया, जो ब्याह कै ल्या रहा है, वो अपने आप देखभाल करेगा उसकी, समझ गया ना? इस घर में बड्डा हूँ मैं। हाँ, बड्डा सै तो, माँ भी बैठी सै और बाबू भी बैठा सै। ठीक सै भाई, न्यू कह, लुगाई तै कुण जीतै बातां में? अर मैं तेरे तै जाऊँ कदे नहीं जीत सकता। क्यों? तेरे तै तो मैं फेरां पे ना जीत्या। फेरां पे ना जीता। ये एक थोड़ी थोड़ी चाय हो जाए। अरे सुणै है के? ले टी शर्ट दे ना, खेत में पहर के जाया करूँगा। पाई ए ना आज। उड़ै बाहर तो थी मशीन पे। को पाई ना मन्नै तो। मैं भी चलूंगी खेत वास्ते। तू के करेगी खेत में? के करया करे खेत में? तू के करेगा खेत में? अब सिरसम में पाणी लगाणा सै। तो? और अशोक की छुट्टी सै, उसनै ले जाऊंगा। मन्नै भी ले चल, मेरा भी घरां कोनी जी लागता। स्याणी, घर में कितना काम सै, तू आराम कर ले। सारा कर लिया। तू आराम कर ले, तू बीमार हो जाएगी खेत में। वो खेत में जाए तो कोई बीमार होया करे? अर या बात मैं तन्नै लाग जाऊं तो कहण, सारा सारा दिन खेत में लाग्या रहवै है। म्हारा तो काम सै। तो फिर मेरा काम कोनी के? के काम तेरा उड़ै बता, मन्नै तो लाइन बदलनी है। इब खेती बाड़ी आले कै ब्याह दी तो खेती बाड़ी का ही काम होगा। तो स्याणी, एक घास की भरोटी ल्याणी है, आंधा हुआ मैं लियाऊंगा बस। तू क्यों लियावैगा? मैं क्यां खातर हूँ? तो मन्नै सिर पे ल्याणी सै, मोटरसाइकिल पे ल्याणी है, धर ल्याऊंगा। तो फिर मोटरसाइकिल पे मैं बोझ मांगू हूँ ना तेरा। बोझ की बात कोनी, भाई जागा मेरे गेली, उसनै ले जाऊंगा। ठीक सै, मेरी तो क्या बात क्या ही कोनी भरणी। तो नाराज ना होया कर तू, मैं तेरे फायदे ही कहूँ हूँ। इसा फायदा ना देखणा मन्नै, तू एकला उड़ै खेत में दुखी होया रहिए, मैं आड़ै आराम तै सोऊंगी। तो एक काम कर ले, 2-3 दिन लाइट रहेगी, पाणी लगा लूँ मैं, फिर चल पड़िए, हरा साग भी तोड़ लेइए, बस। ठीक सै, तै जाओगा के वो आपका भाई आज? ना, आज तो खेत में छुट्टी आज की। फिर खेत में तो पूछो। हाँ, खेत में जाएगा। जै ना जांदा तो कह दे, आपां दोनों चल पड़ांगे। ना, इब तो मन्नै कह दी थी भाई तै, वो लाइन भी बदलवा देगा, घणा काम सै खेत में आज। चल ठीक सै, तै रोटी तो खा ली ना आपने? रोटी तो आके न खा लूंगा, नाश्ता तो कर ही लिया था सवेरे। आके की खा लूंगा, इब उड़ै खेत में के बेरा कितना टाइम लाग जा। टाइम किम्मे को लाग गया। मन्नै नहीं बेरा, पहले बैठ जा, रोटी खा ले, चल। यार, खा लूंगा मैं। मैं ले आऊंगा अलग, मैंने भी ना खाई, दोनों जने इकट्ठे खावांगे। ले आ फिर। ले वाह, कितना प्यार करे है। भगवान इसी लुगाई सब नै दे। यो शक्करकंदियां बाग तन्नै भी आड़ै लगाणा था के? 2 किलो मोल लेके खा लेती। हाँ, जी करे जिब तो वे आवे कोनी। अर उरै तो न्यू सै, जी करे जिबे पाड़ ले अर अपनी उबाल ले अर खा ले। रोज चक्कर काटे हैं रेहड़ी आले, कितनी साग सब्जी ले ले, पर तन्नै तो खाट घालण की जगह थी, वा भी खुंड की धर दी। देख के सुथरी हरियाली लागे सै, सवेरे सवेरे उठे ना, हरियाली के मुंह दर्शन होवे, अच्छा दिन जावे। रोज पाणी भी ना दिया रहे हैं इनमें, रोज पाणी का लागी रहे हैं, नीचे गल जाएंगे, लाग रही हैं। अच्छा, तो मन्नै के बेरा, मन्नै तो पड़ोसण देखी थी, जिद आड़ै वा एक के ल्याई थी रोहड़े का डाठला, देखियो कितनी फैल गई। अरे ये तो चल गई। हाँ। पर एक काम करे ना। के करूं? वो छोरी नै कहो ना, 50 एक हजार रुपया झोपटा मारे। बावली बात करे सै के? तन्नै तो जुमा ए कणता कोनी आती। अरे कणते क्या हो सै? अपनी छोरी सै, हम कोई पराए हैं के? बेटी नै दिया करें सैं, अक लिया करें बेटी पे। अरे तो म्हारे धोरै होंगे जब दे भी देंगे। वो ट्रैक्टर के भाड़ा आले चक्कर काटण लाग रहे हैं, पर मैं तो अड्डे कान जाऊं तो डरदा जाऊं भी कोनी, वो खाद बीज आला हूं गैल पड़ गया है। स्याणा, मेरे पर ना कही जा, अर थारा मुंह पाटता हो ना तो थम कह ल्यो। न्यू कह बेबे, पैसे की जरूरत सै, दिखां वा के कहेगी। अरे माँ की बात तावली मान्या रे बेटी। हाँ। बात नै घुमा फिरा के कह दे, सीधी सीधी कहनी जरूरी सै। के मन के बहाना बनाए दे। मैं न्यू कह दूं, तेरा बाप सीरियस हो रहा सै और डॉक्टर कै चाहिए सै। चल जाएगा बहाना। चाल ज्या का कर दे मन्ने सीरियस। मैं तो कामळ ओढ़ के पड़ ज्या दो दिन खाट में। अर नू भी तो फंडी सै, एक महीना ती तो बेहोश रहेगा, अरे सांस भी ना लेवे। तू मन्ने जी मार दे। पैसा लियाओ फिर। पैसे लियाओ बस। तन्ने बेरा ए सै, खर्चा कितना हो गया है घर में। इब खेती तै गुजारा हो है, दो किलड़ा में के हो सै, खाण जोगे दाणे हो हैं, बाकी भी तो खर्चा है, लत्ते का, गाब्बे का, साग सब्जी, दुकानां के। डोंगा ठा ले अर मांगण लिकड़ ज्या, न्यू ना पूरा पाटै। Our new बता, 40,000 गेल्यां नै लिए थे, वे दे दिए? गेलड़े तो दिए कोनी, आगा मांगण नै तैयार हो गया। अरे जब कह तो दी, म्हारा हाथ पसरेगा तो गेलड़े भी दे देंगे, ये इब लेवांगे, ये भी दे देंगे। अर रिश्तेदार रिश्तेदार के काम ना होगा, वो पुंजड़ का रिश्तेदार सै फिर, उनका सब क्यां की मौज सै। कितने तो किल्ले ठेकन लेगा वो सर, घर की जमीन रहेगी वा न्यारी, उननै दया कोनी आओ म्हारे पे। हाँ, खूब दया आओगी। ठीक सै, घणा गिर गिर ना करे, करूंगी छोरी तै बात। बात कर लिए, वा नाटै कोनी, एक आध बार तो नाटैगी। न्यू कहेगी, मैं मेरे सासू तै बूझूंगी, उस तै बूझूंगी, कर न्यू कहे बेटी, न्यू म्हारी मजबूरी सै, दे दे न्यू। बेटा तो नहीं ब्याह रख्या सै, जो थारल्यां का दाब लाग जाए तो तू कितना दे देगा? अरे सारे एक स्यार थोड़ी होया करें। ये भगवान की दया तै तो भाई यो बेटा ब्याह रख्या, उनका ही मौज सै, अर बेटी ब्याह रखी, उनका ही मौज सै। या म्हारी ही किस्मत बेरा ना कित पड़ के सुत्ती है। थारे धरती में आटी करे सै। तू बात कर लिए, घणी सवाल जवाब तो करे ना, पहले ये ना ना करण लागी, इसी ये न्योली ल्याओगी फिर तू। माँ, क्यों दुखी हो रही है? तो मैं भी कर ल्यूँ रे। हाँ, सारी आण लागी रहे तू भी। फिर क्या हो गया? मैं न्यू कहूँ थी, मेरे बाबू का फोन आया है और 50 एक हजार रुपया की जरूरत हो रही है करड़ी। 50,000? हाँ माँ, मन्ने तो कही थी बाबू, इब तो पैसे दिए थे, इतना तावळा क्यां में जरूरत पड़गी? पर मेरा बाबू बोला, बेटी रिश्तेदार ए रिश्तेदार के काम आया करे, बाहर तो कित पूछां, इतना महंगा ब्याज। इब तन्ने बेरा है, थोड़े पैसा का प्लाट लिया है और वो प्लाट के वो पूरे भी ना दिए गए हैं, पर मैं कर लूंगी बेबे बात। कोई बात ना, उनके भी आंट लाग रही होगी, जाए मांगे होंगे। ना बणदे तो मैं नाट जाऊंगी। ना, ना, नाटे क्यों? करूंगी मैं, तेरे जेठ से बात करूंगी। वो छोरा आ ले है आज, बतलाऊंगी उससे। देख लिए माँ, बन जा तो, आसे करके आदमी फोन करे है ना, तो रिश्तेदार और मेरी बुआ रही, उन धोरे ना फोन करे। उनने दिख्या कि आड़े तो मिल जाएंगे। उनने तो दिख्या आड़े तो मिल जाएंगे, पर हमने भी तो देखना है ना। ये भी वो प्लाट उड़ जाया है, इसके रुपये नहीं जा लिए, पहले ब्याह करया था, हैं, वा उधार सुधार तारी है। चलो कोई बात ना भाण, ये तो करने पड़ेंगे, करांगे। देख लिया मैं बात करके ना। ले, मैं इन्ना तो भीतर ही ले जाऊं। हाँ, भीतर धर दे इन्ना। सूख रही है इब तक। ये डब्बा भी धर दिए भीतर बेबे ले जाकर। इब तो ये धरया, यो घाम में धरया रहा है। ये तो पाछे सी लिए थे पैसे। ये फिर चल, होगी जरूरत क्या है मैं। ले बाबू, न्यू झाज सी लदी खड़ी है, दे ले सरसम की। भाई तो कई दिन में गया है ना आज खेत में। तो के करूँ भाई, ड्यूटी करूँ, खेत में जाऊँ, के करूँ? भाई फिर एक बात का ध्यान रखा करो। के? ये घास आली जां है ना, हाँ। ये पाता तोड़े हैं, फिर दो जोड़ी तो न्यार पाड़ लेगी और पत्तन बीच में दाब ले हैं, सरसम में भाई जाडा लाग जाएगा नहीं तो। तो फिर बाबू, इब न्यू किसी का नाट्या भी कौन जा, और किस ताई के कह देगा? कोई लुगाई सी हो गया, खड़ा गाल देगी, बोलेगी। तो भाई नुकसान तो नुकसान सै, इस तरह बरसम काट ले म्हारी, बात ठीक है। बाबू, मैं चल्या जाया करूँगा खेत में, ठाली रहूँ सूं। बस सवेरे मैं चल्या जा, सांझ के तू चल्या जा, नू कर ले चाहे बेशक। रुखाली तो करनी पड़ेगी। थोड़े दिन की रुखाल सै। देख बाबू, बात सुन, कोई सीरी रख ले, बाकी इसने ठाली कौन छोड़ू मैं, ठीक सै, मेरे सत्ती काम लगाऊंगा। मौज कर देगा। हाँ, कम से कम सवेरे नहाया धोया जागा, सांझ उसा आओगा सुथरी ढाला, और फिर दिहाड़ी की दिहाड़ी करके ले आओगा। फिर तो ठीक सै भाई। ठीक है। या गाल देख ले, बनवाई थी। हाँ भाई, या तो सरपंच। अरे गाल याद है कराओ, लोगों ने ठा ली ईंट। हैं? और समेट की तो सै। तो बाबू कोई नहान घर आगे रह गया, थोड़ी ये भुंडी लाग गई सै। ये कोई तो नहान घर बना लिए सै, कोई खोर बना ले इनकी, और तक थी सड़क तक, बता क्या। अरे लिया भाई, म्हारे के ऊपर चढ़ाओगा, लिया। आजा भाई, आजा। अरे। किम बात कोनी। एक बात बता, सौदा तो किम्मा कोनी। एक बात है, देख ले बाबू, देख ले। खर्चा कर रहा हूँ भाई। ये बसेंगे घर तो। नहीं बता दे, टाबरां खातर ले आया, कुत्त्यां खातर? टाबरां खातर ले आएंगे यार। अच्छा रे। भाई, कुत्ता ना भी आजकल पार्ले जी मिले हैं। हाँ। मैं भी गेर के आया करूँ सवेरे। तबीयत पानी ठीक सै? बिस्कुट अरे मजाक कर रहा है, बुरा ना मानिए। हाँ, हाँ। काम कैसा चल रहा है? बढ़िया। अच्छा भाई, एक दिन मेरा बाबू की दाढ़ी उढ़ी बनाया जाए यार। दाढ़ी बना दे भाई अपनी दुकान पा। बाबू चल जाइए दुकान पे इसके। दुकान पा भाई। भाई, तू और तो मोटरसाइकिल बैठा के ले जी, मन्ने फिर आड़े छोड़ जी। चलांगा भाई बैठा के ना। बाबू, 30 रुपये न्यारे लेगा फिर यो। कोई ना, भाई, पैसे इन बड़ा का केस है, हमारे केस हैं। हाँ, हाँ। पैसे लागेंगे भाई। आ जा फिर, चा पी ले, आ जा घर नै। भाई, गोड़ बात यार करके खाओ भाई, न्यू बता। ना, सही बात है भाई, ना, जायज बात है। अरे, चा पी ले, आ जा, चा बनवा घर। चा पाणी भाई, बड़ा बना के करना है। अच्छा। फोन आ रहा है। अच्छा, चलो फिर। ठीक सै भाई, दो फारी रोटी खाण खातर आ जा बेटा, खा ले और के। ना, सही। बढ़िया सै। हाँ? बहुत सुथरा छोरा अर भाई साफ दिल का सै। हाँ, सवेरे लिकड़ै, 6 बजे दुकान खोल ले सै। बाबू, एक बात बताऊं तन्नै, दाढ़ी कटिंग करके ना कोठी बना गया। हाँ, फिर? हाँ, देख ले। यार, थोड़ी कमाई सै। भाई, मेहनत करेगा ना, कामयाब होगा। 100 रुपये ले बाबू, दाढ़ी कर कटिंग के। बता भाई, म्हारे टाइम पर 5 रुपये हम दिया करदे। तो बाबू, थारे टाइम पर रुपये कोनी आया करदे। और? आज के दिन सबके गोज में 500 का नोट पाओगा। इब एक दिन तो मैं भी गया था टाइम सा काट के, जब गुआन ले गया मोटरसाइकिल पे बैठा के ना। हाँ। बेरा कोनी भाई, दाढ़ी के लिए सीरा सीरा के लगाया इसने। वो बोला, लोशन सै, बोला, इन्फेक्शन कोनी। माँ भाई, म्हारे टाइम पर तो वो फटकड़ी होया करती, वो मसल दे दे। वो तो ऐसा लग्या हो जाना बाबू, जणू बिच्छू का तेल है, हैं? वो बिच्छू के लड़या कसूती ढाल, फिर चैन सा भी होया भाई। अच्छा। और सीढ़ी सा बण लगा, या के कोनी बोली। भाई देख ले, आई हफ्ता बनवाओ है, कम 100 रुपये तो उसके दे दे, फेस वॉश के। भाई, बेरा कोनी मेरा बड़ा काला थोबड़ा है, धुआना पड़ा है, ऑफिस में बैठो ना जी, टोकण लग जाए लोग। भाई, उस तो बुरा हो जाए है। बाबू, बड़ा फर्क पड़ा है, नहीं, बड़ी ग्लो सी कह जे है, और वो ग्लो का तो हमने बेरा। आ जाओ घर नै, साइड ते चाय पीवांगे। चाय। बता, बगड़ तो भतेरा, हाड़े ना सुखा ले लत्यां नै, उथल पुथल, ए भगवान। 20 बर न्यू कह राखी माँ, अक तू ऊपर मत ना चढ़्या कर। 20 बर मन्नै भी न्यू कह राखी है, अक भी ब्याड़ रस्सी बांध ल्यो, ऊपर लत्ते ना सुखाया करो। यो पड़ोसन रुक्के मारै थी, बंदर आ रहे हैं, बंदर आ रहे हैं। इब तक आई सूं, पड़ दे हैं, तेरे बटना तोड़ा है बुरशट नै। मेरे तापे टूट जाएंगे माँ। हाँ। क्यों, भैंस इसी बढ़िया देख के आया हूँ। हैं? हाँ के? आगी समझ में, भाई मैं तो आड़े बैठूं रे। ले, मैं भी आड़े बैठ जाऊंगा माँ। अरे तू आड़े भूंडा लागे, धरती में ना बैठे। भूंडा कोनी, अपना घर सै। मरघट पे बैठा कर। क्या हाथ बैठा है? ले न्यू करके बैठ जा। सुन। हाँ। 18 किलो दूध। अच्छा। हाँ। रे कदे चीनी चानी प्या रखी हो? ना, ना। और फिर एक कमी तो है माँ। के? भैंस उरके है, ऊपर आदमी देखी मारणा हो थोड़ी सी। फेर कड़ा ढोकले देती वा। ना, ना, लुगाई का तो इतना हेज करे है। हाँ, तो न्यू कह देना, माँ तन्नै करणा है। लुगाई का हेज करे, तो न्यू ना कही मर्द माणस का, तेरे बाप नै गेरे राखूं उसके थळै। क्या तै घर में दो बहू आ रही, अर बड़ी दूध काढणा आवे है। अरे भाई, आवै तो सै, पर के नाम सै ना, उसका बेचारी का घर का ही काम कोनी निमटता। हैं? क्या तै? अरे चल ठीक सै, तू न्यू बता, कै रुपया की बणेगी? भाई। हाँ, रुपया तो याद आया भाई मेरे। मैं तो तेरी ये बाट देखूं थी, मैं कही थी, वहाँ छोरा आ लेगा जब बात करूंगी। वो, ये मंजू के घर तो फोन आया था। हाँ। 50,000 रुपया की जरूरत होगी, बोले भेज दो। ये पाछले भी ना दे लिए हैं, क्यूकर मांगे हैं रुपये? माँ, पड़ गई होगी जरूरत है। और के बता पाछला के जेकर है, रिश्तेदारी आखिरी नै, और रिश्तेदार का रिश्तेदार काम नहीं आवेगा, तो फिर वा के रिश्तेदारी हुई भाई? अरे सब थारे किसे भोले कोन्या बेटा, तम मेरे भोले भंडारी हो। ठीक कह सै माँ, तीसरे दिन का काम हो रहा है, कत्ती उनके रुपया ही साथ दोगे। एक पल्लड़ बिछा ल्यो आड़े, उस पर बैठ जावांगे सारे। थमने शर्म नहीं आती? जो भी आवे सारे घिसड़ ज्या सै, हैं? माँ, तू बैठी थी, हम भी बैठ के तेरे धोरे। घणे ना माणसां की बातां में घणा ध्यान ना दिया करने। कितना के पैसे, पैसे हमने लेणे सैं और हमने देणे सैं। बहू ठीक कह है भाई, ये तू न्यू देख लेना, इसके भी तो घर आले हैं, हैं? कदे आड़े आवैंगे ना, जो पाणी भी ना पीवे, अर एक वैसे ये ढाल मुंह पाड़ दे हैं, जणू तो भाई आड़े खाला जी का मकान है। कोई बात कोनी माँ, आखिरी ना हमने उठे छोरा ब्याह रख्या सै। हाँ, तो कौन सी छोरी ब्याह रखी सै, छोरा ब्याह रख्या था। तेरा और तेरे बाप का स्वभाव तो एक जिसा है, हैं? लगा ले माँ, अपना छोरी होवे और उठे जरूरत पड़ जा, फिर पैसे ना देने पड़े, और आप ही ना जरूरत पड़ जा तो छोरी कदा नहीं लिया वहाँ। माँ, सुन ले ज्ञान। अरे भाई, ज्ञान कोनी यो, इन धोरै अगाऊ तै अगाऊ जवाब हाजर सै। ठीक है। सुन, मेरे खाता में रुपये पड़े सैं, भैंस के भी दे दूंगा और 50,000 रुपये उठे पहुंचा दूंगा। ठीक सै, पहुंचा दिए। मंजू जाए आओगी। हाँ, तो फिर देख तो वो आओगी और के देख अभी तू आओगा। और उस सोनू ने कह दिया, नहा नू के चल जाए, वो बेबरना। अरे, काल का ठाडा ताप चढ़ रहा है, नहाण ने के वो नहाता कोन्या है, एक बार उसके बिसुआ लगवा लिया। उसके ये फेरे फेरे थे ना, उस दिन ताप चढ़ा था, आज अलग कोनी उतरया है। और जानते नहीं ले लेगा दवाई। बंध गया फेरा में ताप, गल्या है। ये भी इतना फेरे आले ही रहेगी ना, इतना ताप भी गल्या गल्या रहेगा। ठीक सै, उसका मजाक ना करे माँ। और उठ ले दादी। ना, ना, आजा, बैठी रह आड़े। हाँ, बैठ। के रहा फेर? पैसा खातर छोरी धोरै फोन फान करया कि ना करया? आ कोई हाथ पै हाथ धरी बैठी है। करया था मन्नै फोन, अर छोरी तै बात होई थी, तो इब एकदम तो वा न्यू बोली, माँ, कहूँगी मेरी सासू नै, दिखां के कहूँगी, करेंगे अक नाटेंगे। तो दोबारा तो स्याणा फोन आया कोनी। इब के बताऊं मैं? हाँ, या तो मेरै जचै थी, इब बतावै सै, इस्से ढाल उस छोरी ताहीं कही होगी, तेरे ताहीं ढंग सिर कही थी, दाब दे के कह दिए, जरूरत सै पीसां की। दाब नै पत्थर गेर दिए उनके ऊपर है, बातां की ढाल तो कह दी थी। के कह दी थी? माँ। ले। ये। राम राम बेटा। बाबू, राम राम। राम राम। ठीक सै? और ठीक सै लाडो? ठीक हो माँ। थारी तो बहुत लंबी उम्र भाई, भाई थारा जिकरा कर रहे थे, मखा भाई मंजू का के ढंग सै, ठीक सै कि ना सै, मिलण फिटण भी नहीं आवे। मिलण फिटण क्यों बाबू, थमने इतनी बड़ी जिम्मेवारी दे दी, वा तो निभाणी थी ना। नमस्ते। के करां बेटी, अपना ए समझ के कही थी थारे ताहीं बता, और पराए आदमी ताहीं थोड़े कही जा सै। ना बाबू, वा तो बात ठीक सै। इब हमें तो आगे पीछे तू ही दिखे है बेटी, तू सै तो म्हारा गुजारा हो जा सै, ना पड़े रहां भूखे तिसाए। ना बाबू, न्यू क्यां तै बोलै है, बता, म्हारे होंदे भूखे तिसाए क्यूकर रहण देंगे थमने? अर ले बाबू, ये पैसे संभाल, पूरे 40,000 हैं, अर बाकी 10 भाई आले खाते में गिरवा देंगे। एक कोई ना बेटी, 10 ना भी बनेंगे तो 40 तक काम चला लेंगे। ना। अर वो न्यू कहा करें, माँ बाप का आशीर्वाद बना रहना चाहिए औलाद पे, अर थारा आशीर्वाद म्हारे ऊपर बण्या रहो न्यू ही। वो अशोक ने दे दिए थे मेरे ते, 10 मैं कर दूंगा ट्रांसफर। हाँ, तू कर दिए फिर। ठीक सै बेटा, उसमें कर दिए, अपने टिन्नू वाला में कर दिए। टिन्नू वाला में? हाँ, उसको नंबर सेंड कर दो। हाँ, इसमें सेब अर संतरे हैं, काट लिए हैं। ले बेटी। अर बटेऊ खातर, अर छोरी खातर बढ़िया ही चाह बना बेटी, अर चूरमा मोर दिए आज बढ़िया सा। ना बाबू, ये बात होगी, रोटी खा के चल लेते। थम के रोज रोज आओ सो बेटा, थारे सार हम भी खा ले दो गल्ले, हैं? कित नै जा रहा है ठीक? बेरा ना बेटा, घर ते तो खेत का नाम ले गया था, इब गया कित सै वो उससे नै बेरा, आए पाछे बूझ जाएंगे। अर वो भी इब्बे गया है, इब लग तो आड़े हांडे था। कोई ना बाबू, आ जाएगा, मैं इतना पोली में बैठा हूँ, बतला लेता हूँ। हाँ। बटेऊ नै लाख रुपया की बात करी सै। लो सुसरे के डूंगा लाग्या, अच्छा ना लागे। ना। ए माँ, आजकल कौन माने इन बातां ने? अरे ये बेटी, हम तो मानां ए सां। एक बात बताऊं? हाँ बाबू। देख, हमने पैसे मांग दिए नहीं, आओ तो शर्म सै छोरी के पैसे मांगां, पर के करां, इस खेती में गुजारा हो कोनी, पैदा हो, उसते ज्यादा खर्चा लाग जाए, बता। बाबू, न्यू तो मन्ने भी बेरा है, बेटी पे कोई पैसे मांग कर राजी ना होता, पर यो टाइम बलवान है, के बेरा के करवा दे। अर कोई बात ना बाबू, थारे धोरै हो ज्या, जब उल्टे कर दियो अगले के, थम के सारी उम्र खातर लियो हो। ठीक कह सै बेटी, या बात तो सही कहण लाग रही सै। व्यवहार तो बाबू बनाया होया बण्या करे। हाँ। ए ना बेटी, हाथ पसरदे पहले थारे पैसे देवांगे, अर वो तो गाम में ते भी ले ल्यां, पर गाम में न्यू कहेंगे, "अक साला कंगाली आगी, मांगते हांडे पैसे।" जब अपने छोरी धोरै पैसे सै, तो हमने बाहर हांडण की के जरूरत सै? ना बाबू, गाम में तो ऊं भी अच्छी बात कोन्या, अर ऊं भी ब्याज ब्याज मार करे। क्यों अनफसी में फिर लेने पड़े? 10 रुपये सैकड़ा का बेरा ना, 5 रुपये सैकड़ा का बेरा ना। ठीक सै बेटी, थारे सहारा बढ़िया गुजारा हो रहा हमारा तो। वो बेटी, वो एकला बैठे हो ना, चाय पानी दे दियो, न्यू का बुझ जाए। ले मामा, चाय वो आ जाएगा टिन्नू इब। मेरी भाभी एकली दुखी हो रही होगी। के करण लाग रहे हो? मैं नया गाम में पड़ी थी, मखा इन्हें छाया में रखती। अच्छा। अच्छा, बेबे आ गई? नहीं, थमने के बेरा है? मैं तो उरे लाग रहा था, मन्ने के बेरा, घरां तो तै ही थी। तो थम तो थे कोनी, लिकड़ के चले गए। अच्छा। आ ली वा। अच्छा। अब पैसे भी देगी। ओ, भगवान न्यू करे इसी बेबे सब ने देवे। बस याए सोच राखियो, छोरी के पीसे पे ऐश करनी, थारे ते तो किमे काम होवे कोनी। अरे जब काम चालण लाग रहा तो के जरूरी सै काम करनी? अर बेबे कौन सी न्यारी सै? न्यारी कोनी स्याणा, काम तो करना पड़ेगा, आगे बालक भी तो होवेंगे अपने। अरे तो आगे की किसने देखी, इब जुकर काम चाल रहा है, चालण दे। अच्छा, सारी उम्र न्यू ना चाले, ठीक सै, और काम कर लिया करो। और आप न्यू कहो थे, मैं फार्म भरवाऊंगा, भरवा दिया वो? तो फार्म भी भरवा के आऊंगा, पीसे जब आ जाए हैं। न्यू के थारे धोरै जमा ही पीसे कोनी? अरे पीसे सै, पर वे और काम खातर, तन्ने अच्छा भला बेरा, के खर्चा कोनी घर में, ठीक है। खर्चा ने क्यों रे थाम रे? और फिर तेरे के दिक्कत सै बता? काल ने मेरे घर के पीसे मांगे, थम दे दोगे? जब पीसे होंगे तो बता, क्यों नहीं देवां थारे घरक्यां ने? अरे होया पाछे वे मांग के तो देखियो। अर फिलहाल तो तन्ने बेरा है, बेबे काम चला रही है आड़े, अर तै क्यों इतनी टेंशन लेण लाग रही है, जब काम चालण लाग रहा है? ठीक सै, चला ले, थामने चलाना है जो काम। चला ल्यो। राम राम गोरा। राम राम, राम राम। के ढंग है? कई दिन में दिख्या, किते बाहर जा रहा था घूमण भाई फिरण? बाहर कड़े था तो उरे। तो फिर दिख्या कोनी भाई। बस किते एक दो गमीणे थे, वो करया। और सुणा, खेती बाड़ी सुथरी है? हाँ, बढ़िया सारी। बढ़िया है भाई, चलो। तो किमे दामड़े हल्के कर दे रे। सतीश, न्यू दुखदी रग पर चोट मत मार भाई, तन्ने बेरा है मेरे हालात किसे चाल रहे हैं। छोरा सै वो नौकरी की तैयारी करण लाग रहा सै, अर खेती बाड़ी में तन्ने बेरा ए सै, इसी में बावनी कोनी बोऊं, दो किलड़े में खाण जोगे दाणे हो हैं। छोरा नौकरी लाग गया, जब तेरा ब्याज समेत सारा पैसा तार दूंगा। बेरा कोनी भाई, छोरा आज लागेगा, तड़के लागेगा, लागदी लागदी यार, कई दिन काट दिए, कई साल लिकड़ गए। अरे, मेरे ख्याल उम्र हो ली, किसी नौकरी लागेगा, किमे बेरा कोनी भाई, के पा रहा सै, मटा बात तक कोनी करे छोरा भी। भाई, मैं न्यू कहूँ, सारे टेस्ट पाड़ दे है, बस मेरिट में जाके कदे आधे नंबर तै, कदे एक नंबर तै न्यू रह जा है, ना लाग्या लुग्या पड़्या है। अरे, 2 साल पड़े हैं भाई, उम्र क्यां तै हो ली? चलो ठीक सै, ऊं तो निफराम हो गया, छोरा ब्याह दिया, छोरी ब्याह दी, कोई टेंशन नहीं रही। तेरे पैसा की तेरे तै ज्यादा मन्ने टेंशन है कागड़, नींद भी ना आवे, मगर सतीश के पैसे देणे हैं, पैसे देणे सै, छोरे नै भी बेरा है, सारे कुणबे नै बेरा सै यार। न्यू सै किरचन, पीसे ले ले, फिर उल्टे दे दे तो लेण देण ठीक रही जा माड़ा। हाँ, इब न्यू कोनी हो भाई, घणे दिन हो गए। तो न्यू कर भाई, इब का बस सरसम आली फसल ताईं और डट जा, सरसम आली फसल पर तेरा हिसाब क्लियर कर दूंगा, ठीक सै? ना, ठीक सै। और फिर कदे आड़ी आंट लाग गई, फिर टोक लूंगा तन्ने, तू के दूर सै? ना, ना, कोई दूर ना, कदे टोक लिए यार, नाटा तो कोई नहीं। चिंता ना कर पैसा की तरफ तै, इब का तेरा हिसाब क्लियर। ना, ठीक सै तो फिर। ना, ना, चौधरी साहब, आण में तो कोई दिक्कत ना हुई। वो एक जानकार मिल गया था गाड़ी आला, जब मैं बारणे आगे तार के गया सै। और मैं तो छोरी तै मिलण के चाह चाह में केला की फली भी कोनी ल्याया। ओहो, के बात होगी फिर? ना ल्याए तो ना सही, हम के कौन सा उलाहना द्यां? हाँ। कोई बात कोनी। क्यों ना ल्याए? वो तो देखो चौधरण, थम पूरा सहारा लगा रहे सो, कदे पैसे धेले की जरूरत पड़े सै, जब थम साथ दो सो। देखो जी, न्यू है, रुपया धेली के बारे में तो साधना पड़े है। ये रिश्तेदार बना भी तो न्यू राखे हैं। ये बाप ने कह दी ना, के नाटा थे जी। हाँ। ना, फिर यो एक काम और करो। और सै तो दो पीसा का सहारा ला द्यां। हाँ। न्यू सै भगवान की दया तै थारा सब क्यां की मौज सै, ज्यां तै थमने टोक ल्यूं हूँ। हाँ। ना तो के टोकण ने जी थोड़े करे रिश्तेदारां ने। ना, न्यू तो भगवान की दया तै सब क्यां की ठाट बाट सै। इब एक काम करो, एक 50 हजार की इबका साथ द्यो, भगवान ने बढ़िया फसल बाड़ी दे दी तो इबका थारा हिसाब भी क्लियर कर देंगे सरसम पे। चौधरी साहब, देख, कई बार तो पैसे चलो, मैं चाह पानी की कह दूँ एक बार। लिया। कई बार तो पैसे दिए सैं, देख, इब आपने भी उल्टे कोन दिए एक बार, फिर भी हम किमे नहीं बोलदे। ये फेर मांगो सो, हाथ जोड़ के कहूँ जी, इब का तो गलती माफ करियो, इब का तो पैसे मन्ने जरूरत सै, आप मन्ने द्यो 2 लाख रुपये कम तै कम, एक प्लाट की रजिस्ट्री करवाणी सै। भाई, के हो गया माँ? घड़ी का टाइम तो पाछे ठीक कर लिए, पहले अपना टाइम ठीक कर ले। वो तेरा मौसा आ रहा है, थोड़े बहुत पीसे दे दे तो पीसे खातर टोक ले उसने। कहूँगा के? 50,000 और मांगण आ रहा है। हैं? ऐ के था? इसकी जमा ए शर्म उतर रही माँ। पर कदे मन तो ना बेरा लाग जा। आ जा। अरे, तू चल। हट, नकली आदमी, न्यू जाणे कदे पैसे ना देणे पड़ जाए, जब अगाऊ मांग लिए। राम राम। तो नकली वाली बात कौन सी होगी चौधरी, न्यू बता दे ना। ना, चोर आदमी सां के हम? पैसे खा के भाजां हैं के? तो चोर हम सां, न्यू बता दे। 50-50 लाख का व्यवहार करूँ गाम में, कोई घरां मांगण कोनी आवे। अर थमने आदमी का जात माजना ले लिया। बात बताओ चौधरी साहब, तने तो वाए बात कर दी, घर तै सी तै देवां और फूड़ कुहावां। जब तेरा 50-50 लाख का गाम में व्यवहार बढ़िया था, तो फिर अपनी छोरी तै क्यों कही तने, अक रपिये भेज दो, रपिये भेज दो? कई एक बजाएंगे, म्हारे भी माटी के चूल्हे हैं। आपणे समझ के मांगे थे। छोरी न्यू कहा करती, बाबू, तंग पावण की जरूरत कोनी, हम बैठे सां। हाँ, तो अपने समझ के दिए थे हमने। ठीक सै। अरे मांगती हाण क्या करे ना, लेती हाण पैसे और दिमाग हो है, और देती हाण और बात हो है। वो पहलड़ी बात कोन रही चौधरणी बे, पहले आया करता था, इज्जत करया करते, बढ़िया बतलाया करते, इब तो थम दुश्मनां ढाल देखण लाग गए। दुश्मनां ढाल तो देखवावै है तू ना, पैसे मार माथा मारे। ए माँ। जो चू भी कर लिया तो। अरे ठीक कह दे माँ, गलत कोन कहंदी भाई। मौसा। ठीक है। अरे चोर समझ लिए थे हमने तो हमें। मौसा, चोर कोनी। फिर कहाँ में दे लिए? हाथ का उत्तर दिया करो चौधरी। अरे तो उल्टे देवांगे, खा के कोई बात ना। छोरी दे ना। ब्याह रखी। रुक जा, कदे बता। देगा उल्टे। जब 40 लाख रुपये ब्याह में लगाए थे, जब तो सारे गुआंढ में रुक्का पाड़ दिया था अक इसे ठाडे घर में ब्याह है छोरा, इब के हो गया? क्यां में ला दिए भाई ने 40 लाख रुपये? टूम तो म्हारी ए उल्टी आई है, एक नाकू ना घाल राख्या अपनी छोरी का। और रही बात, के सोने का रथ दे दिया अक छत्तर दे दिया म्हारे ताईं तन्ने? पूरे गाम ने बरात में ठा ल्याए थे, भोभा भर भर खा गए उड़े, मिठाई के तो 70 ढाल की तरकारी। बरात में खाण के उलाहने देण आया है यो। बस मौसा, बस। मन्ने कोनी छोड़नी मेरी छोरी अड़े। यो है ना, उन पैसे ने उतरम पातरम करा है, जो इसके है ना खुआण में लग गए हैं। तो हो रे उतरम पातरम तो, जिदे अपना भीड़ पड़ी ना, अरे। बड़ धणे नाट ग्या मौसा तू। अरे मन्ने थारे साथ कोई रिश्ता ए कोनी राखणा। मंजू, ये कोई चल तेरा झोला, चल। मन्ने इस कसाईखाने में कोनी छोड़नी तू। तो बावला क्यों हो रहा है? क्यों? अरे इन्हें पैसे दे दो इसने। हाँ, तो फिर तो बढ़िया काम सै। मखा ले छोरी तो मिल चालूं। पैसे दे दो, फिर बढ़िया काम सै। फिर कसाई वाला कोनी आड़े। कोनी चाहिए थारे पैसे? बाबू, के बात हो रही है? बात के मना होई, मैं कोनी छोड़ूं इस घर में तने। और जब मेरा असल खून सै ना, ठा ले झोला तेरा। बाबू, किमे बात भी मैं किमे कहण लाग रहा हूँ तने, जा। मौसा, न्यू रिश्ता कोनी तोड़्या करे हैं, अक न्यू कोनी ले जाया करे। अरे थम रिश्ता बनाओ तो के माणस है कोनी, दो आने के माणस कोनी थम, जाए। बाबू, ये कोई बात सै? मैं के कहूँ तने? हाँ? इतना तो झोला ठा लिया। एक पैसे दे दे जी तो असली आदमी भाई। बात सुणे, बात का बतंगड़ ना बनावे, बड़का के मन ना पाड़े, तन्ने किमे करणा है तू म्हारी गेल कर ले। मन्ने किसे गेल कोनी करणा। माँ। अरे बतंगड़ बना रहे हो थाम। मौसा। एक जणे देख के सारा कुणबा गल में घल गया मेरा। फिर हम कितने को करां सहायता तेरी, नू बता दिया। अरे या चली जाएगी मेरे गैल, थारा पे मोटी मोटी आंख हो जाएंगी। हाँ। बाबू फिर जाए तो छोरे ब्याहने बहुत औखे हैं। चल। तो कोई समाधान थोड़ी ना। ये समाधान आप हो जाएगा। ये तो हाथ जोड़ जोड़ के आवेंगे। चल घरां ने अपने। अपनी छोरी ने दोबारा ब्याह लेगा के? हाँ, ब्याह लूंगा। घणे पैसे हैं, पहले खर्चा लाया था और ला दूंगा। एक दिन होणी थी, मैं है ना, शुरू तो इस बात में नहीं थी अक तुम रुपये दो, पर नहीं, मेरी किसे ने नहीं सुनी भाई। तो गलती तो मेरी है, रुपये तो मैं ले लेके दिया करता ना, हाँ भी तो मैं भरया करता। चलो ले, कोई बात ना भाई, रिश्तेदार रिश्तेदारी के काम आया करे है, फिर न्यू थोड़ी है, हमने जरूरत पड़ी थी, बड़ धणे नाट गए हो। तेरी गलती क्यों सै? गलती तो आगले की सै। छोरी तो किमे सहायता करया करे, छोरी के तो ले जाया करे। नू बता दे। अरे बात सै ना, वो मैं बताऊं भाई, यो अपनी छोरी तै मिलण का तो बहाना बना रहा था, यो आया तो रुपये लेण था, हैं, और फिर गोल पड़या अक वो पाछले जो रुपये दे रखे हैं, वो ना देणे पड़ेंगे। अरे मैं जाणू हूँ इस बरगे आदमियां ने। और बेटा, तेरा कोई कसूर कोन्या, या शर्म मारगी, और शर्म शर्म में हम अपनी इसी तीसी करवा बैठे ना, यो बोल जाके, हैं? बेइज्जती वाले काम हो गए, ठीक सै। अगर रिश्तेदार आया था, घुड़ के ले गया आपकी छोरी। घुड़ के ले गया, न्यू कहा, बिना दूसरे ब्याह लूंगा, डूब के मर जा। कितने दिन बैठा हुआ छोरी ने घर में? बैठा लेगा। अगले का शर्म तो सै कोन्या। गांव में इसका 50 लाख का व्यवहार सै, इन्हें कोई 5 रुपये कोन देवे। ठीक है, ये तो लूट के म्हारे घर ने। इसा अच्छा व्यवहार और थोड़े नहीं जा इसने गिननी। क्यों गाल बजाण लाग रहे हो? ले, मैं तो घास की भी रोटी ठुआ के लाऊं ना। बस, यो घास फूस तो बाहर ना लिकड़ता। तो ही मैं ड्यूटी करता हूँ, घास। खराब आदमी। ना रे, घणी हमने नकली बतावै सै। मेरे तो शुरू तै ही यार रिश्तेदारी को। रे बेटी, अड़ा आराम तै तू। अर जब ताईं पायां में पड़ पड़ के माफी नहीं मंगवा दी उन तै, तो मैं भी असल इंसान नहीं। बाबू, नू हर एक बात का समाधान थोड़ी ना होया करे। हो के गया? मैं गया था राजी खुशी आराम तै। हाँ। मखा ले पहले भी पैसे ले रखे हैं, वो और ले लिया है। दे देंगे जब होंगे जब। वो आगे तो मांगण लाग गए, न्यू बोले, "कल देव ना दिए हैं रे, आगे तो हमने और दियो 2 लाख।" तो बाबू, पैसे तो मांगेंगे नहीं, कितने दिन की बात हो ली, इसमें उनकी क्या गलती है और मेरी क्या गलती है? तू आड़े ले आया मन्ने झोला ठा के ने, मन्ने तो ठीक ठाक राखैं थे अगले, तेरी बेटी तो कदे दुखी नहीं करी उनने। किसी बात करण लाग रही है बेटी? तेरे बाप की गाय की जात तार दी और तै उनने के मंगल गाण लाग रही सै। ठीक करया तने आगी। जब उनने इसे पैसे की जरूरत होती ना, वो घरां आते के फोन करते, जांते मांग लिए, इसका मतलब उनने बहाना बनाया है, पैसे चाहिए कोनी थे। हट साले घटिया आदमी, दो पैसे के हो गए उन धोरै, अपने आप ने डालमिया समझण लाग गए। आज बाबू घटिया दिखण लाग गया तने वे। अर वो रांड के कह थी, अक तलाक दिवा देंगे। हाय। मखा थम के दिवा दोगे, तलाक तो हम दिवावांगे। बाबू, तलाक की तो बात करी ए कोन्या। ए तन्ने के बेरा सारी बातां का, तू तो भीतर थी। तीनों जणे मेरे ततैया ढाल चपट गए, मसां पैंडा छुटवाया है। बता ले, या करी तेरे गेल। हाँ ए, ओड़ बड़ा आदमी झूठ बोलै सै? तू के बेरा कड़ै कुण कचूण में बड़ रही होगी उनके भांडे मांजण में। अरे मैं भी कोनी, मैं एक बार कह दिया करदी ना, मेरे बाबू ने पैसे की जरूरत है, कदे नू भी कोनी पूछी क्यां में चाहिए। मन्ने करी आराम तै बात जाके। अर वह पैसा नाम लेते चिंगर के, कोई आदमी दुश्मन के घर नै भी चल्या जा ना, सही कहा। वो भी ना करे ऐसा व्यवहार तो। बाबू, कोई बात ना, छो होगा, थोड़े दिन में ढीला हो जाएगा। के मैं ढीला ना, उनका छो, उनका नासां में नकेल पोणी है मन्ने। हाँ। हाँ। तेरा बाप का है ना, जुकरे चलना सै। कोई दिक्कत कोनी, फिर ब्याह दूंगा। ठीक सै बाबू, जो बहुत बड़ी बात कर दी ना, उनने मेरे बाप की इज्जत भी ना राखी। ठीक, तू जाणे, तेरा काम जाणे, मैं कुछ ना कहूँ। ईब करी सै छोरी ने लाख रुपया की बात। अरे इसे बात को पर रही है बेटी। अर मन्ने जो करणा सै ना, मैं आप कर दूंगा। मन्ने इसे इसे घणे सुधारे सै। तेरा बाप पंचायती आदमी सै, कोई इसा कुसा कोनी। अर चौधर सै पूरा गाम में, पूरा गुआंड में। अर वो वो के गांठ सा आदमी, उछल उछल पड़े न्यू। अरे मखा टेक जा, पायां पे टेक जा। मन्ने बेरा ना था बाबू, इतनी बड़ी बात हो रही है। जो मेरे बाप की इज्जत ना कर सकते, वे मेरी इज्जत कड़े करेंगे। ठीक सै, कर ले बेटी। सुखा राखी सै। देखिए, दाबड़ दोली छोरी थी, इसी हो री सै, जणा मोरी में पकड़ के खींच दी। मन्ने ढंग लागे सै, छोरी ने काम में ताण के राखते होंगे और खाण ने देते ना होंगे। यही तो बात सै ना। नहीं, इसी गई थी के? तो ब्याही जब इसी थी एकदम न्यू गुड़िया सी। मक्खी थड़सा थी, इतनी थी गिलोट बरगी। ठीक सै स्याणा। साले निकम्मे आदमी। कोई बात नहीं। दिमाग खराब कर दिया। गुस्सा ढीला कर ले। अशोक है। हाँ, के बात है? यो जहर देगा के भाई हमने? जहर देण खातर कोनी बुलाया। और खाण खातर बुलाया है? के करेगा इसका? क्यां तै मुंह लटका रहा है? के हो गया इबे? या भाई, के? बहू के मारे कर रहा होगा। देख, हमने बहू गेल्या कोई गलत काम नहीं करया। रुपये दिए और फुड़कवाए, ठीक सै? जो उसकी मारी मुंह लटका रहा हो, तो भाई इस बात का कोई इलाज कोनी। न्यू बता दे, रिश्तेदारी के नाते हमने कोई कसर छोड़ी थी के? अरे जिद हमने जरूरत पड़ गई, अरे रुपये तो मांगेंगे। न्यू बता, गाम राम में आड़ै हाथ पांव जोड़ां के? जो म्हारे जा रहे हैं रुपये, वह तो मांगे हैं, हमने तो उन धोरै कर्जा भी ना मांग्या। हैं? इब रजिस्ट्री तो हमने भी करवाणी है, हम तो एक एक पीसे नै तरस गए। थारी बात तो ठीक सै माँ, इब आगे के होगा, नू बता। आगे वो होगा जो भगवान चाहेगा। कै तो भगवान उस बहू में सद्बुद्धि देगा, और कै भाई कोई और बात होएगी। देवर क्यां तै टेंशन ले रहा है, लुगाई नू ए रूसती पीसती रहा करै, अपने आप आ जाएगी घरां। अरे वा थोड़ी ना रूस रही है, वो तो उसका बाबू ए माटी ठा रहा है, ना तो वा तो बेचारी कदे बोली भी कोन्या। तो माँ बसाण आली होगी ना, तो अपने आप भी आ सके है, उसने नू बेरा है मेरा घर सै। कोनी आवै भाभी, इबे। क्यां तै कोनी आवे? मेरे सुसरा का फोन आया था। के कहा था? नू बोल्या तलाक के कागज बनवा लिए, साइन मार जी। इसमें तलाक की बात कड़े तै आगी? हैं? माँ, न्यू कह रहे हैं, जलदा बलदा आदमी किसे में भी कर सके है। ठीक। तो फिर रोण में क्यों रहा है रांडा की तरियां? देखी जागी। अरे तलाक के होगा ना, ठीक सै, इसका मामा की छोरी सै, करवा दूंगा रिश्ता। भाई, तो मुड़े तो जाओ। हो जाएगी। हो रही रे बेइज्जती। तो बड़ी बेइज्जती की होगी भाई? मैं तो न्यू कहूँ माटी कुट ली म्हारी तो, हैं? अरे चार दिन बहू ना आई ना, ना होए तो पहला तलाक हो गया। और वो भी म्हारी वजह तै नहीं, अगले के खुद के बाबू की वजह तै। तन्ने बेरा कितनी भूंडी भूंडी कह गया था वो, हैं? अरे हम तो खड़े खड़े सुन गए। जो उस टाइम पर तू होता ना, तू उसका हाथ पकड़ कर ना गाल में बगा का आवे, अगले कड़े लोड़े था, इसी भूंडी कह के गया है वो। माँ, उसकी कोनी कहंदा मैं, फिर मंजू बिना मैं ना रह सकता। तो भाई तू भी, दीप के बता भाई, इस बात का तो कोई डट जा भाई, कोई किमे न किमे समाधान कराएंगे। ठीक, और इतनी न्यू दिल पर ना लेण बातां ने, बेरा कोनी के हो जाएगा। पहले अणहोणी हो रही सै घर में। कोर्ट में बुलाओ था। भाई, चला जा इसकी गेल्या। देख्या के करे अर के ना करता। मंजू के कहे है, के बेरा अगली कोर्ट में नाट जा, अक मैं तो तलाक ना देती। माँ, 1 मिनट में तलाक कोनी हो, कम से कम 3 तारीख तो पड़ेंगी, 1 तारीख मिस करांगे बस। और कौन जाणा कौन सा नहीं, बाबू ने भी कह दूंगा मैं, काम कर ले अपना। ठीक, माँ। भाई, टेंशन ना ले, इब बैठे हैं हम, तेरा बड़ा भाई रहा, तेरे माँ बाप रहे, कोई एकला थोड़ी है तू, कोई ना कोई तो सलूशन होगा। हर बात का हो है, तेरा भी लिकड़ेगा। इसे तन्ने वाए बात सै के बाछड़ू के दांत थोड़ी ना तोड़ रखे हैं, और कोई पाप कर रखा है। तू अच्छा है ना, तेरी गेला सब किमे अच्छा ही होगा। हैं? ठीक। हाँ, और टेंशन ना ले, चल। इसकी तो कह दी, क्यूकर के करांगे? असली है, उस साले ने म्हारे धोरै फोन नहीं करया, इस धोरै करया है। उसने बेरा सै ना, उड़ रहे सै, हैं? फिर होण दे जो हो सै, ठीक, वो देखांगे। अब कड़े ताई की लड़ाई तेरा बाबू कित सै? मेरा बाबू बाहर जा रहा किते। वो तो बाहर ही गू खाई जागा। के चाय बनाओगे माँ? मंजू। हाँ भाई। के करण लाग रही है? किमे ना, सिर धोऊं अर घाम लिकड़ रहा, सिर धो लूंगी दिन में। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो तेरा तलाक आला तो हो गया काम। तलाक आला? हाँ, उनने तलाक दे दिया। न्यू मेरे दस्तखत होए बिना तलाक क्यूकर हो सकै भाई? ए बावली, तन्ने उस दिन दस्तखत करे तो थे। मन्ने किस दिन दस्तखत कर दिए? मन्ने कोई दस्तखत कोन्या करे भाई, तेरा धोखा है। ए बावली, तेरे किमे याद भी रह सके? तन्ने उस दिन तो दस्तखत करे थे। अर तू चिंता मत ना करे, वो काका सतीश कह था, बढ़िया छोरा है, 10 किल्ले आवैं हैं, अर बढ़िया घर बार, बढ़िया जमीन सै उनके। ठीक सै भाई, जब उनने तलाक दे ही दिया है, तै इब थारा काम जाणे, थम जाणो, ज्यूकर जी करे न्यू कर लियो। देख, धी बेटी तो घरां बिठाण की तो होती कोन्या। इब देख, ब्याहणी तो पड़वेंगी भाई, मैं तो और के कह सकूँ हूँ। ए तू टेंशन मत ना ले, तेरा भाई हमेशा तेरे गेल खड़्या सै, ठीक है? अच्छा कर ले आराम, ठीक है? मैं भी करूँ। कोई शिकायत ध्यान की, इब ताईं ना आए सै। अरे, कहवै था, टेम तो लग गए। ले, ये आ गया। राम राम जी। बैठ। हाँ भाई, सतीश। बैठ जा। बैठ जा बेटा। आगे। सही सै ना? हाँ। हाँ? मंजू नै और दिखाई दे। और की? और बोला। बुला लो। बेटी, मंजू ले बेटी। और बेटा, काम ठीक चल रहा है? काम ठीक चल रहा है। देख ले बेटा, या है छोरी। भाई सतीश, हमने छोरा पसंद है। बस सही है तो जैसे क्या काम। संभालिए, संभालिए छोरी ने। खड़े ओ भाई, हो गए। ये बुला ने लेके जा, मैं आऊँ हूँ। मैं नहीं कोई ये बाबू ने लको, लको इसने, कमर गेर दे इस पे। मंजू। सेटिंग दिखा दिया। ए मंजू। मंजू। ए खड़ी हो बेटी। पानी ले, पानी, पानी, अब पानी। पानी तो अरे पानी के छिट्टे मार दे मुंह पे। ये इस मैं न्यू कहूँ किसा बुझा था यो, छोरी चक्कर खा के पड़ गई। अरे छोरी तो खड़ी हो लेगी, 2 लाख रुपये देगा पूरे, 2 लाख। अच्छा, फिर तो ठीक सै। खड़ी कर, खड़ी मंजू, कर। खड़ी हो बेटी। ले ना। ये लगा ना हाथ। अब होश आ जाएगा, पानी के छिट्टे मारो इसका। हाँ। खट पर गिर। ए। इससे के सारा गुजारा चल रहा है, जीवाणी जरूरी सै, या मरगी तो अपने धोरै सै के। ठीक। ले बेटी, पानी ले ना, तावली सी। बेटा मंजू, बेटी मंजू। खड़ी होइए बेटी। ये लाडो, खड़ी हो ना। होश आ गया। बस एक बार, जिंदगी में कदे तेरे तै कुछ ना मांगू, बस एक बार मिल ले तू मेरे तै। मंजू, मन्नै तेरे तै कोनी मिलना, एक बै कुहा ले चाहे हजार बै कुहा ले, तन्नै म्हारी बेइज्जती कर दी जमा। हाँ, मन्नै बेइज्जती कर दी, इस बात की सजा चाहे तू क्यूकरे दे ले मेरे ती, पर जै जिंदगी में तन्नै मेरे तै थोड़ा सा भी प्यार करया है ना, तो प्लीज सोनू, एक बार मिल ले मेरे तै। मन्नै मिलना है, मन्नै नहीं बेरा। तू मिल के नै करेगी के तू, नू बता दे न तू, और जुलूस काढेगी म्हारा? ना, ना, इतनी आसंग तो बात मैं रही कोन्या रही, और मन्नै तो बेरा भी ना पट्या। कम तै कम तू मेरे धोरै तो फोन कर सकै था नी, अक मन्नै तलाक चाहिए है तेरे तै। अच्छा, म्हारी गलती थी, मन्नै तलाक चाहिए है? तलाक के कागज तेरे बाप नै भेजे थे। हाँ, गलती है सारी उरै तै हो रही है, पर सोनू, इसमें मेरी के गलती है? मन्नै तो खुद नू कोन्या बेरा, मन्नै साइन कोड पे कर दिए उन कागजां पे। हाँ, तो ठीक सै, तेरा बाप ब्याह दे तन्नै कलेक्टर के, और राज करिए तू। सोनू, मेरी बात सुन ले, मैं आखिरी बार कहूँ हूँ, मैं आज आऊँगी, जित आपां पहला मिल्या करते, जित तू घुमाण ताईं ले जाया करता मन्नै, एक आखिरी बार मेरे तै मिल ले। देख मंजू, पाछै कदे मैं अपनी शकल ना दिखाऊं तन्नै। इतनी जिद्दी करे तो ठीक सै, मिल लूंगा मैं कल, आ जाइए। कल नहीं, आज। ठीक सै तो। ठीक सै, आज बात का तोड़ हो ही जाओगा। हाँ, इब के रह गया तेरा, क्यों बुलाया मेरे तै उरै? सारा ही सौदा तो रह रहा है, के ना रह रहा? प्यार नहीं करया के तन्नै मेरे तै? अक मन्नै तेरे तै प्यार नहीं करया? के कमी रह गई थी मेरे प्यार में? या बात भी मेरे पै पूछै है, हमने के कर दिया? सब किमे तो हमने करया है, सारा गाम में म्हारी बेइज्जती हो रही है। बेइज्जती हो रही है सोनू, मन्नै माफ कर दे, पर इसमें मेरा कोई खोट ना है। मन्नै नहीं बेरा था, मेरे माँ बाप इतने लालची हैं। मन्नै अपने कानां बात सुनी है, वे तो मन्नै बेचण ताईं चाल पड़े थे। अरे तेरा खोट कोनी, तू बैग ठा के नै तेरे बाप कै गेल हो ली, तन्नै मेरी भी बाट कोनी देखी। मैं के बाट देखदी, इब बाप की ना मानूं तो मरगी, सासरे आले की ना मानूं तो मरगी, मेरा राह बता। तू ए मान तेरे बाप की, मैं कद नाटूं हूँ? ना सोनू। हमने म्हारी जिंदगी जीण दे, तू तेरी जिंदगी जी। मन्ने इसी जिंदगी कोनी चाहिए, मैं इस जान ने खो दूंगी, मन्ने तेरे गेल रहना है। तो मैं के कर सकूं मंजू, नू बता तू। मन्ने तू अपनी गेल ले चल घरां, मैं कोनी जाऊं किते भी, मैं नहीं छोड़ सकती तन्ने। मन्ने कौन बेरा था, ओ बाप कुहाण के काबिल ए कोनी, अपनी बेटी का जीते जी गला घोटण लाग रहा है, वो अपनी बेटी के रुपये ठाण लाग रहा है। रुपये ठाण लाग रहा है? हाँ सोनू, मेरा रिश्ता करया नी तो उन आदमियां ते रुपये लेवै है मेरा बाप। मन्ने नहीं बेरा था, मेरी गलती माफ कर दे। मैं तेरे पांव पकड़ूं, मन्ने अपने घरां ले चल। पैर ना पकड़े। मन्ने अपने घरां ले चल। घरां ले चलूंगा तन्ने, फिर आगे तो है ना, तेरे माँ बाप की कोई बात नहीं मानेगी तू। मन्ने उन ते कोई वास्ता कोनी। मर गया मेरी माँ, मर गया मेरा बाप, मर गया मेरा भाई। बस रो ना तू। कोई भी कोनी। आ जा। फोन भी आउट ऑफ रेंज आ उसका। के बूढ़ी सी फूक के बैठी सै, एक टींगरी ने नहीं संभाल सकती। के करे थी? न्यू कही थी, घर तो बाहर ना लिकड़िए। देख, इब जब बोलती हो तो कित गई? तेरे भरोसे छोड़ के गया था मैं, ना मैं कोन जाऊं बाहर घर ते। मन्ने बता के गई है वा। अब सारी बात मन्ने पूछ पूछ के जा। अरे तो तेरे माथे की फूट रही है के, दिखे कोन थी के? फिर डांगर थोड़ी है, अक जोड़ा घाल दूं और खूंटा का बांध दूं उसने। तो तम ही आपस में क्यों लड़न ला रहे हो? माँ, किमे बता के भी गई होगी वा। ये तो किमे ना बता के गई भाई। अरे भाई, देख ले, तेरी माँ इसे बावले काम करे, सारा प्लान चौपट कर दिया, करी कराए पे सारी पानी फिर गया। मन्ने जान के भेजी है, मेरे सिर पे चढ़ रहा। एक बात तो सोच ले, उड़ै तो ना गई है उन कसाइयां के, कदे उल्टी उड़ै चली गई हो। कोन्या बेरा मन्ने, कड़ै गई सै। मन्ने ढंग तो इसा लागे बाबू, तम किसे तो पर इब अड़ै रह के के करांगे, ढूंढो उसने, खड़ी हो ले, चल मेरी गैल चल, उनके चालांगे। कित चालेगा? अरे उन पितरां के चालांगे, उन ठिकणे से के वो मंडासा मारे हांडे है। बाबू, के बेरा उड़ै चली गई हो। एक बार पता तो कर लो किसे तै। अरे फोन ना ठावे। ना। अरे उन धोरै मैं मिलाऊं कोन फोन। कित सै वा बहू? भीतर होगी वा, मैं पूछूं उसने। तो पूछ ले फिर उसने। पूछूं। अरे उसने न्यू कह दे घरां ए रहिए यार, तू भी घरां ए रहिए। तू मेरी गैल चाल। क्यों लेट कर रहा है रे? मेरे बिना ना चालिए तू। वो आज हेरा करगी तो फिर पड़िए जेल में। मेरे पै छोरे का यो हाल कोनी देख्या जांदा, ठीक सै, चाहे किम्मे कर, किम्मे ना कर, बेचारा सारा दिन न्यू हांडी जा है पागल कुत्ते की तरियां। सोनू, के? तू अड़ै न्यू क्यों करे? न्यू है माँ, ज्यूकर तम देखण लाग रहे हो। तेरा बाबू ले गया था तने? बाबू की बातां में आगी, या ही तो सब तै बड़ी गलती कर दी। माँ, मन्ने माफ कर दो। पर माँ, मैं उड़ै एक चीज छोड़ आई। के? अपना बाप, अपनी माँ, अपना भाई, भाभी, सब कुछ छोड़ आई माँ। मैं अपने मायके ने कती त्याग आई माँ, मन्ने अपना ल्यो माँ। तो ए बेटी, अपना राखी सै, फिर इसी के बात होगी? माँ बाप तो माँ बाप हो, हैं? तो म्हारे लड़ाई झगड़ा। अरे म्हारी छोरी। खबरदार है बाबू, भीतर नहीं बड़ जाएगा। ए बेटी, तेरी बेटी। ए बेटी, तन्ने लेण आए हम। क्यां के लेण आए हो? हाँ? व्यापार करण चाल रहा था तू मेरा? थम माँ बाबू हो के? अरे मर जाओ डूब के ने। ये होया करे के माँ बाबू, जो अपनी बेटी का घर बसा बसाया उजाड़ दे? ये माँ बाबू होया करे। लेकिन चल घर ते। बेटी। कोई जगह कोनी। मर गया मेरे माँ। सुण गी ना, हमने माफी की कोई जरूरत कोन्या। तन्ने जो करया ना, वो मेरी जाण में तो कोई बाप ना करे। अर इस तै फालतू मैं थारी बेइज्जती करूं, मेरे मुंह तै भूंडा ना बुलवाओ। चौधरण, एक बार आड़े तै चले जाओ। शर्म आओ सै थोड़ी घणी। आज तो इसके माँ भी हम सां, इसके बाप भी हम सां, हम अपनी ना आप डाट लेंगे। थारे तै उम्मीद ना थी यार। अरे इसे माँ बाप होया करे के, छोरी का दलाल है। बाबू, न्यू कहा करे हैं, जिसकी आंख्यां में शर्म हो ना, तो शर्म मान जाया करे है। फिर मौसा, एक बात बता, तन्ने इस तै रुपये कमाने थे, इसने काट के बेच दियो ये, हैं? काट के क्यों बेच दे है? फिर इसने के बचा था? इसने तो न्यू करना था बेटा, अगर ब्याही अर तलाक के वास्ते अपणा घरां ले गया, फिर दोबारा ब्याह दी, फिर उड़े तै तलाक करवा दिया। अगले ने तो तलाक एक हंसी मजाक भार्या है। अर अपनी बेटी का घर बसाया करे बाप, माँ तो चलो हो जाया करे, बाप का तो मैंने पहली बार सुण्या है। और या बात थी तो म्हारे पै पैसे ले ले रे एक बारे, मैं तो इतने पी ल्यूंगा। हम राख लेंगे, म्हारी बेटी सै या। ऐसे माँ बाप पत्थू सै, हैं? लोग नरक में जाण तै डरया करें, तो नरक में जाण कोनी मिले। अरे, नरक की तैयारी तो आप कर रखी है इसने। बेटी मंजू। बाबू, कह दे, मन्ने अपने मुंह तै बेटी नहीं कहेगा यो। यो बाप कुहाण के काबिल कोनी यार। जा। मर जाओ किते कुआं जोहड़ में डूब के ना, बढ़िया रहोगे। भगवान तेरे बरग्या कै बेटी ना दे तो ठीक सै। अर हमने ना बेरा था अक तेरा बाप तन्ने ज्यातै लेके जा है। अरे ना तो मैं तो ऊपर को होके ल्याऊँ तन्ने। मैं फिर क्यां तै मानूं थी, म्हारे ब्याह रखी थी, पर मन्ने न्यू सोची, अक कदे तेरी सै ना इनकी गेल आए हो, ज्यातै चुप बैठे थे। अरे तेरा भला हो, तू आगी। अर चिंता ना करे, क्यां का तोड़ा कोनी छोड़ां, भगवान ने इसे तो बणा रखे हां, धरती मा हाथ कोनी टेक रे। तेरे माँ भी हम बणांगे अर बाप भी हम बणांगे। हाँ माँ, मन्ने ना बेरा था कि कई बार जो चीज सुणाई अर दिखाई जावे है, वे साची ना पाया करें। मन्ने माफ कर दो, अर ताम भी मन्ने माफ कर दो, मैं थारी गुनहगार हूँ। तेरी कोई गलती कोन्या, गलती सारी तेरे माँ बाप की है। अर इसे इसे माँ बाप तो घणे पावेंगे, इसा का तोड़ा कोन्या है, पर के है, हमने दिखते कोनी। हाँ। जिस पे बीतता है, वो ही जाणै है। तो भाई, जो इस तरिया का व्यापार करे है ना, मैं तो न्यू कहूँ, कोई तो न्यू कहा नरक में जगह मिलेगी, उनने कीड़ा की कुंड में भी जगह नहीं मिलेगी। बेटी घर की लक्ष्मी हो है, कहा करे ना, बेटी दे के अर बेटा लिया जा है। तो बेटी भाई नीलाम करण की चीज नहीं होती। अपनी की इज्जत करया करो, सुथरी तरिया ना ब्यो तो थोड़ा दे के ब्याह दो, कतिए ना दो। अगर गुण होंगे ना तो आप कमा के खा लेंगे। तो भैया, छोटी हमारी स्टोरी थी, अगर एक बंदा भी सीख ले जाएगा, म्हारे खातर तो वाए बहुत बड़ी बात सै। बढ़िया कमेंट करया करो, लाइक, शेयर है ना, और सब्सक्राइब, हाँ। सब्सक्राइब भी कर दिया करो चैनल ना, आपके सपोर्ट की बहुत जरूरत है। और भाई, कलाकार आते जाते रहे, अगर एक आधी कोई बीच में चला गया, कोई आ गया, कोई न्यून हो गया, कोई न्यून हो गया, दाएं बाएं, ना, ना, तो भाई, तो भाई, म्हारी टीम की, पूरी टीम की तरफ तै सारे भाइयां ने राम।